ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्यै औषा नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा।
ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम असि औषां नमः सर्वविघ्न शान्तिं कुरु कुरु स्वाहा।
ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं आधम अस्याौषां नमः सद्विघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ
ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं अहम् अस्य औषान् नमः सर्वविघ्नशान्तिं कुरु कुरु स्वाहा। ॐ
ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं आधम अस्य औषां नमः सद्विघ्न शांतिं कुरु कुरु स्वाहा।